सदा भवानी दायनी श्री सन्मुख होत गणेश पांच जे परीक्षा कयो ब्रह्मा विष्णु महेश सिंह चढ़े देवी मिले गरुड़ चढ़े भगवान बैल चढ़े शिव जी मिले त पूरन होवे काम ॿियो पलो पायो प्रजा जो सुख करियो अन पाणी जा भंडार भरियो जणीअ तिलक जी जयकार करियो न्याणियुनि जा भला भाग कजो सुहागणियुनि जा सुहाग अमर कयो हे अमरलाल हे मुंहिंजा साईं झूलेलाल जिन बि प्रेमी नई दाताउनि तन मन धन सां न केसर जे कार्य में मदद कई आहे उन्हनि सभिनी प्रेमियुनि जा लाया सजाया करणा पूज बहिराणे परिवार साहिब जे गादीपति ठकर मनीष कुमार धीरजलाल ठकर साहिब खे साईं अहिड़ी सतबुधी ॾींदा जो तव्हांजी जोत जॻाईंदा रहनि ऐं शेवा जा कार्य कंदा रहनि बहिराणे मंडल जे महाराज स्वामी आत्माराम शर्मा खे बि ॾात ॾींदा जो प्रेमियुनि जा पलव पाईंदो रहे ऐं उहे पलव साईं सदाईं अॻाईंदा रहनि असांजे सिंधी समाज जे वयो वृद्ध नेता दादा श्री सिरूमल जी वाधवाणीअ खे बि साईं उनखे बि तंदुरुस्ती दान ॾींदा ऐं पंहिंजी हलंदी हलाईंदा जीअं समाज जे शेवा जा कार्य कंदा रहनि असांजे हिन कैसेट जे मुख्य गायकनि श्री मौजी मंगाराम ऐं वर्षाबेन शामनाणी किशोर भाई आसवाणी ऐं जसू भाई हासवाणी ऐं रवि भाई उमराणी ते बि साईं संदन मथां महिर ऐं कृपा कंदा त संदन गले में सरस्वती विराजमान थिए ऐं तव्हांजा गुणगान ॻाईंदा रहनि पूज बहिराणा परिवार साहिब जा खजानची श्री नानक राम शामनाणी जे मथां साईं महिर जी नज़र कंदा धंधे रोज़गार में बरकत ॾींदा जीअं तव्हांजी शेवा जा कार्य कंदा रहनि जय झूलेलाल बहिराणा साहिब परिवार जे कारोबारी चेयरमैन श्री चंदूभाई पारवाणी साईं तव्हांजी शेवा जे कार्य में बहिराणे परिवार साहिबनि जे सॾ ते सॾु ॾींदो आहे संदसि मथां महिर ऐं आसीस कंदा त जीअं हमेशह असांखे सॾ सां सॾु ॾींदा रहनि असांजे बहिराणे साहिब परिवार जे प्रमुख श्री जगदीश भाई नारवाणीअ खे साईं जगदीश भाईअ खे नूर जी तकलीफ़ आहे उन मां दूरि कंदा धंधे रोज़गार में बरकत ॾींदा त शेवा जा कार्य कंदो रहे ऐं हमेशह तव्हांजे चरणनि में जुड़ियो रहे श्री कुमार भाई मेघाणी साईं खेसि सदबुधी ॾींदा धंधे रोज़गार में बरकत ॾींदा संदनि मथां जेका बि कष्ट ऐं तकलीफ़ूं हुजनि उहे उन्हनि जूं दूरि कंदा ऐं साईं हिन मनोज विमल संगीतकारनि जे मथां बि आसीस ऐं महिर जी नज़र कंदा संदन धंधे रोज़गार में बरकत ॾींदा संगीत जी दुनिया में इन्हनि जो वॾो नालो थिए अहिड़ी संदन मथां महिर जी नज़र कंदा बोलियो अमर लाल की जय।